से बभूवते जनो दयालस्वामिस्तस्वमया परिते जन्मनो एति तस्मात् प्रणुतपित्वतः अतो लकगुरुसवारे अस्मन्निधेहि जन्म अवततननुचपुंसाचार्यते विचित्रसल्यानामुखा शिवो नमः सुमना भवा नमस्तायुधायानन्तकाय दिनमुवाभ्यां मुदते नमो वाभ्यां तमधनमने मानो महत्तमुतमानो अगतं मानो चन्द्रमतमानो चिदं मानो बले पितरं मोदमातरं मानः प्रिया षण्मो मानसोगे तने मान आयुष्मानो गोकुमानो असे गुरेरा मानो वीरानुर्भामिनो बलेरा तद्वित्वा हवामहे नमः शम्भवाय च मयो भवाय च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ओम विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्।